अरे बेटा लेड़गा, लेड़गा, अरे का बतावंव गा, ए लइका बिहनिया कुन के निकले हे, रात के 1 बजे तक कम से कम खाए पिए के बेर तो घर आ जाना चाहिए गा। अब मैं सियान सामरथ आदमी अउ लइका ल खोजत रहत, मोर व्यवस्था ल देखो। का बताबे, डोंग डोंग ले बाढ़ गे हे, दिमाग थोकिन कच्चा हे, काबर कि अभी छोटा बच्चा हे। लेड़गा, अरे लेड़गा, आ बेटा, आ रे, आ। अच्छा हे, बढ़िया लागिस। सुनत हो केहेंव? सुनत हो केहेंव? अई, मोला केहे गा? नहीं, वो बिजली खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे वो। एक झन ते खड़े हस त तोला नहीं कहूँ त काला कहूँ? सुनत हस के? हाँ। एका झन गुड्डू देखेस का? अतका बड़े एका झन घूमत। अई, सुनत हस गा? हाँ, बता ना। मैं जतका बेर ले एकर आग खड़े हों ना। हाँ, हाँ। ओतका बेर ले गा, मैं तो एको झन लोग लइका ल नी देखे हों। अरे, नी देखे? अउ जतका बेर ले खड़े हों ना। हाँ, हाँ। ओतका बेर ले त मैं तुहीच ल देखत हों, राजा। अरे, राजा, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हो? नहीं देखे हों गा। दरअसल में का हे ना, वो पड़ोसी के लइका हरे, मोर लइका थोड़े हे। हाँ, एती आत रहेंव ना। हाँ, विश्वकर्मा जयंती मढ़ा हे दामोदक मन हा। त लइका हा, डहान घूमे घामे बर आ गे होही, दर्शन करे बर कहिके। मोला कथे, "चेता देबे गा, लइका मिलही त घर भेजबे," अइसे किहिस ना। देख डरेंव, नहीं दिखिस, त आप मन ला दिखिस होही, का कहत रहे? नहीं देखे हों गा। नहीं देखेस? आहा। अउ जब ले तोल देखे हों ना, हाँ, हाँ, हाँ। तब ले कइसे मोर दिल एकदम धक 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 करथे गा। तोला नहीं, माधुरी दीक्षित वाली बीमारी हो गे वो, ओकरो दिल धक धक करत रहय, तोरो दिल धक धक करत हे। हाँ। ओकरे बीमारी हो गे। एक ठन बात पूछों? हाँ। तोर बिहाव हो गे हो? सुनत हस गा? हाँ, हाँ, बता ना। हम आज तक ले सच नी बोले। अरे। ते का लबारी मारबो गा? अच्छा। मोर बिहाव हो गे हे गा। हो गे हे? मैं नावा नावा आए रहेंव। हाँ। हमर घर अब्बड़ पूछ पूछ हा गा। तुंहर घर के हा? हाँ। अरे। मोला कथे। का कथे? ए बाई। हाँ। ते कोन हो कबे ना? हाँ। त मैं तोर बर आकाश ले तारा लान दूहूँ किहिस गा। भारी फौलादी वाला आदमी रहिस हे। अउ कथे किहिस, हाँ। ते कोन हो कबे ना बाई? अच्छा। त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूँ किहिस गा। अरे वाह, भारी ताकतवर। मैं केहेंव, हाँ, का केहे? हमर घर तो हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला सब पानी भराए हे। हाँ, हाँ, बने केहे, बने केहे। जा का आकाश ले तारा ले आते। बने तियारे, बने तियारे। कभू कभू लाइन ह बंद हो जाथे। हाँ, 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 हाँ। ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन केहेंव। नहीं, नहीं, बने केहे, बने केहे। सात आठ ठन फुग्गा ल धर के उड़ा हे। अरे। आज तक ले वापस नहीं आए। तब ओकर फुग्गा आज ले नहीं ओसके हे वो? कोन जनी गा, उही ला दामोदम खोजे बर आहों गा। गए भाई गे। विश्वकर्मा भगवान ह कोनो डहर ले गिरा दिही, गिरा दिही। अच्छा, भाई गे, वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे हे, अउ ओकर चिंता छोड़ दे, दूसरा विकल्प तलाश कर। हाँ, दरअसल में एक ठन बात कहांव का तोला? हाँ। तोर मुहूं ल देखातेस का एक कनिक कहत रहेंव। ए दे, एक कनिक मीठ मीठ का गोठिया देस, अब मुहूं ल देखा कहत। अच्छा, तब बने त कहत हों का? मुहूं ल देखाहूं तहन अउ मुहूं ल देखा कबे। अब वह नहीं कहा वो। मुहूं ल देखा कहत त देखात नहीं। अउ सुनत हस गा? हाँ, हाँ। मैं तोर नाक ल देखथों ना। हाँ। ते एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू पोस के रखे हँव। टपट कुरु मिट्ठू दूध रोटी खा लो कहिके खवाथों रोज। रंग रंग के गोठियाथस वो। अउ तोर मेछा ल देखथों गा। तो? ते एकदम नहीं। हाँ। कइसे राबड़ा जमे कस दिखथे गा? राबड़ा नइ जमे हे वो। का हे ना, मैं रखिया लाग मस्त करर करर करोत रहेंव। पाछू डहर ले पड़वा आइस, फड़ाक ले दिस ते गय, उही म बुड़ गय, सब पड़िया गे जाने। अउ तोर मुँह ल देखथों ना। वो तो सलमान खान से भी बेहतर हे। त एकदम नहीं। हाँ। खसवाहा कुकुर कस दिखथे गा। रात के दिखत हे वो, दिन मान तो शाहिद कपूर कहाथस। रंग रंग के गोठियाथस। त कइसे? त का विश्वास नइ हे गा? अरे का हे जमाना, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो चलत हे। का पता तोर बड़े बड़े दाढ़ी मेछा जाग गे होही त। हैं? त देखा न एक करिक मुँह। अइसे? हाँ। त देखबे? हाँ, बिल्कुल देखहूँ। हाँ, त धीरे धीरे आबे ना। अच्छा, स्लो मोशन में? हाँ, हाँ। हाँ, बिल्कुल, एकदम। हाँ। ये घूंघट के आड़ से दिलबर का दिलदार अधूरा रहता है, जब तक ना मिले नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है। घूंघट की आड़ से दिलबर का, दिलबर का। हे पापा! कइसे पापा? मुँह देखाय के काबिल नइ हस का रे? ये जानत रहेंव तोला हरे कहिके रे। अच्छा? जानत रहेंव तोला हरे कहिके। कैसा लगा मेरा स्टाइल? साले पूरा हार्ट अटैक ला अंदर रे, इसने बोले रे। अइसने कोन करथे भाई? ए, देखत हस, एला मैं कति कति खोज खोज के परेशान रहेंव। ये माईलोगिन के रूप बना के आ गे, ले दे। मोर दिल धक धक करत हे। एकर चक्कर में मैं अभी गय हो गे रहेंव ना, देखे ना। अइसने में सियान सामरथ आदमी मरही त बाँचही। हैं? का का सपना पाल डारे हँव अपन दिल में, नया नया अरमान, मन में कई लड्डू छरिया गया था। ये टूरा नहीं, अलकरहा टाइप के हरकत करथे, देख के रहन भाग गे फेर। अरे लड़का, ए, झम ले दिखथे, झम ले गायब हो जाथे, ले ना। हैं? अब फेर एला कतका दूर अंधियार में कतरा हन जा खोजहूँ मैं। हैं? कम से कम जिम्मेदारी के चीज ला करबे तबे तोला नहीं सीखना हे। हाँ, रंग रंग के उदबिरिस ला करत रहिए ते। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊं। मोला माफ कर दे साहब, मैं कुछु नइ करे साहब, वो माईलोगिन ला मैं बिल्कुल नइ देखत रहेंव साहब। अरे मेरे को नहीं चीन्हा रे। ये दूसरा झटका दिया रे तूने रे। कनपट्टी में लगिस ना हे। पापा। तो पिस्तौल से हालत खराब हो गई। ये तो प्लास्टिक का है ना। हाँ, तो मैं थोड़े जानत रहेंव प्लास्टिक के कि पीछू डहर लगाय हे। प्राण पखेरू उड़। इससे डर गए? हाँ, डरना पड़थे बेटा। तो तुम इससे थोड़ी मरोगे। हाँ, तो कैसे मरूंगा रे? तुम तो अलग से मरोगे ना। अच्छा, मतलब मोर मारे के अलग से व्यवस्था करबे रे, हैं? ते कहाँ गे रहे? वाह, पापा, हाँ। वो मोला पिक्चर मिल गे गा। अच्छा। हाँ। का पिक्चर में काम करबे रे? पिक्चर में? अच्छा। हाँ। कोन बनाथे? तिही बनाथस पिक्चर ला? मैं हीरो हँव गा। अच्छा, हीरो बन गे रे? हाँ, पापा। अरे वाह, मोला मालूम रहिस ते जिंदगी में जरूर कुछ ना कुछ करबे कि बेटा। का पिक्चर में काम करथस बेटा? जबरदस्त पिक्चर बना हे पापा। अरे का नाम हे तोर पिक्चर के रे? का नाम हे रे? ईंटा बनाओ सांचा में हाँ, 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 हाँ। और गोली मारो माथा में। अरे, ये कइसन जी बित्थर पिक्चर हे तोर रे? अगर ये फिल्म हिट हो गे पापा, अच्छा। हाँ, हाँ। एक फिल्म अउ लिखाय माढ़े हे। त का एकर सीक्वल तैयार करबे रे? सीक्वल पापा, सीक्वल। अच्छा, त सीक्वल का बनही रे? हैं? ओकर का नाम हे? खातू छीतो खेत में। हाँ, हाँ, किसानी ऊपर और लात मारो पेट में। अरे, मैं कहत रहेंव किसान मन के उद्धार करे बर कुछ नया पिक्चर बना होबे कहत रहेंव। ते तो सीधे डायरेक्ट काकरो पेट में लात मत मार बेटा। जो कोई नहीं बनाता वो मैं बनाता हूँ, पापा। अच्छा, ये काम करथस ते। हाँ। मैं जे पूछत तेला बता, बिहनिया कुन के कहाँ घूमत हस? वाह, पापा। हाँ, हाँ। मैं ह तो वहाँ ना, हाँ। जनप्रतिनिधि कर चल देंव पापा, विधायक कर गा। अरे, जनप्रतिनिधि विधायक कर रे? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब ओकर जगह ते ह हमर गांव के कुछ विकास के मामला लेके गे रहे हो बस ना? हाँ, हाँ। काबर गे रहे? ओला सरपंच करही ना विकास ला। अच्छा। त मैं मोर स्वयं के मामला लेके गे रहेंव। अच्छा, त काबर गे रहे, कुछ बताबे? तीन सूत्री मांग लेके गे रहेंव पापा। अरे वाह, तीन सूत्री मांग, मतलब जल वाला, स्वास्थ्य वाला, शिक्षा वाला, ये सब चीज के मतलब कुछ ना कुछ बात तीन सूत्री रहिस होही ना? अलग से पापा। अरे ओकर से भी अलग से रे? हाँ। त ऐसे कैसे अलग से बेटा? हैं? विधायक कर गे रहे त कुछ ना कुछ तो। तो मैं जाहूँ त मांग ला पूरा करबे करही ना। मतलब तो एक बार गे सब फट ले मांग पूरा। फट ले। मैं कहूँ तीन सूत्री के मांग हे महोदय जी। हाँ। तुरंत किहिस अपन पीए मन ला, तुरंत दो रे ला तीन सूत्री के मांग किहिस। हाँ, पूरा हो गे। मैं जाहूँ त पूरा नहीं होही गा। ये का हे? एक सूतरी, ले बता। दू सूतरी, अच्छा। एंड तीन सूतरी। ये तीन सूतरी मांग हे तोर रे? हाँ, तो तीन सूतरी मांगे हो, तीन सूतरी देगी ना जी। ले। पांच सूतरी दे देगी क्या? हम कहत रहेन कुछ शिक्षा, स्वास्थ्य, नहल पानी, एकर मन के व्यवस्था कराबे, कुछ कहत रहेन। सूतरी ले धर के आगे हस ले। तोला तो गाय बेवकूफ बना दिस रे। बेवकूफ नहीं बना हे पापा। त? एकर बहुत काम हे। अच्छा। हाँ, ज्यादा अतिचार करबे तोर गोड़ ला छांद के रखना हे। ये का का इरादा लेके चलत हस रे? तोर से बच के रहे लागही। पापा, हाँ, पापा। काय, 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 बता रे। मैं तो खतरनाक आविष्कार कर दे हों। अरे, वैज्ञानिक तको बन गेस रे। हाँ? अरे वाह, वाह, वाह। मोला मालूम रहिस, मोर खून कुछ ना कुछ करिश्मा करही कहिके। काय आविष्कार करेस बेटा? मैं तो ऐसे आविष्कार कर दे हों पापा। हाँ, हाँ। ये दीवाल ले वो दीवाल देख डरबे। अरे, मतलब दीवाल के आर पार? आर पार। पारदर्शी यंत्र बना हस। अरे वाह, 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 वाह। कैसे करे हस रे? हैं? कैसे बना हस? दीवाल ला भोंगरा कर दे हों ना। त वो दीवाल भोंगरा होय त तिही करे हस रे? हाँ, त भोंगरा करूंगी तभी ताल पाल दिखेगी क्या जी? अरे मैं कहत हों कुछ यंत्र के माध्यम से कुछ चमत्कार दिखाबे कहत हों। अब इसने घर दुआर ला भोंगरा करबे त चोर ढोर तो खुसर जाही घर में रे। हैं? ई पाय कथों, थोड़ा सा दिमाग के काम करे कर। पापा। हाँ। वाह, तरिया डहन गे रहेंव नहीं पापा। हाँ। ओ। अरे यार, त तरिया डहन कार जाथस, गाँव ओडीएफ हे, घर में जाय कर ना यार। हाँ, तो मॉर्निंग वॉक में पापा। अच्छा, मॉर्निंग वॉक में गे रहे। हाँ, मॉर्निंग वॉक जाना चाहिए, अच्छा है। तो सुबह कन पापा। हाँ। पाँच छह ठन पड़वा। अरे, पड़वा? ओए। हाँ। पापा पड़वा। अरे। ओए। हाँ। पाँच छह ठन पापा पड़वा। ओए। काय बोलत हस रे? पापा पड़वा। पापा पड़वा कि पड़वा पापा? समझ नहीं आय। चाहे एती ल देखो, चाहे ओती ल देखो, हाँ। पापा पड़वा। आगे बढ़, पड़वा बना दिस साले खड़े खड़े। अउ ओमे के एक ठन पड़वा पापा। हाँ, फेर पड़वा पापा। अरे यार। ओ, गलम गलम, टप टप गोबर देत रहय पापा। अउ उहू गोबर ले कुहरा उड़त रहय। अरे, पानी गिरत ना अभी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, शीत के सिस्टम आगे, जड़कल्ला भी लगने वाला है बरसात के बाद में। अच्छा। तो का है, जब ठंड के मौसम बनथे ना बेटा, हाँ, हाँ, हाँ। तो पानी से कुहरा उड़थे, पेरा से कुहरा उड़थे, समझ गे? वइसने ना सब जगह से पेरा उड़त रथे, कुहरा उड़त रथे। तभे कहाँ पापा? काय कहत रहस? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे कि? गोबर के भीतरी में कोन कुहरा ल खुसेरही, कोन अंगरा ल खुसेरही? वही मैं घबरा गेंव गा। अच्छा। अउ पापा, पापा, हाँ। अउ मैं उही डहन गे रहेंव नहीं, हाँ। तहन हमर गाँव के पाँच छह झन टूरी मन मिल गे। अच्छा। अउ कहत रहिसे, हाँ, का कहत? इतना बड़ा बाढ़ गया है, हाँ। अउ इसका बिहाव नहीं हो रहा है कि? अइसने कहत रहिस टूरी मन हाँ, तोला? पापा। हाँ, हाँ। नहीं तो ठीक तो कहत रहिस ना। हाँ, तो मेरा बिहाव करो ना पापा। अब कहि दिस त बिहाव करो ना। अरे भाई, डोंग डोंग ले बाढ़ गेस, एला त महूँ जानत हों, उमर भी हो गे तोर, यहू ल जानत हों। लेकिन बेटा, शादी का हे जानथस, बहुत बड़े जिम्मेदारी काम हे। तो मैं जिम्मेदारी उठाना चाहता हूँ ना पापा। अच्छा, जिम्मेदारी उठाना चाहता है? का है बेटा, शादी के लड्डू जो खाता है वो पछताता है, और नहीं खाता वो पछताता है। तो मैं खा के पछताना चाहता हूँ पापा। अरे, का है ना, हमर शास्त्र भी कथे, "गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला।" हाँ, बहुत खतरनाक चीज है बेटा, जिंदगी नहीं, एकदम इम्तिहान से गुजरथे बेटा। हाँ, तो मैं इम्तिहान देना चाहत हूँ अरे पापा। यार, तोला मालूम भी है शादी के बाद का का होना है? हाँ, हम सब जानते हैं पापा। अच्छा। शादी के बाद क्या क्या करना है? अच्छा, का का करना है रे? हैं? का का सूत के उठना है। हाँ। चाय बना के देना है। कोन ला देना है? मेरे बाई को। अच्छा, आज तक अपन बाप ला अतना कन खादा नहीं देहस, अब वो घर में नहीं है, तेला चाय बना के देबे ते? हाँ। हाँ, तो तुम नालायक हो ना जी। ले। अच्छा, मैं नालायक हूँ। अते गजब नालायक हो गे हस। अरे, बने त कहत हों, वो आए नहीं, तेकर बर ते वो चाय बना के देबे। अउ का जानथस ते में? अउ नहीं पापा। हाँ। वो नहाएगी खोरेगी नहीं। अच्छा। तहन उसके लुगरा पाटा कांच के सुखो देना है। ले। ये पंछा है, ये 3 महीना हो गया, संदाय नहीं हस। हैं? अउ ओकर लुगरा कपड़ा कांचबे रे? हाँ, तो हम अपने बाई ठेका लेंगे, क्यों जी? अच्छा। इसका डोकरा ढाकरा ठेका लेंगे, चिटिया का। अच्छा, इही चलत हे रे बेटा आजकल रे, जहाँ लइका के शादी होइस, दाई ददा ल भुला देथे, दाई ददा खाए हे त नहीं खाए हे, पूछना नहीं है, चिंता नहीं है, हैं? मियाँ बीबी खुश। हाँ, अइसने दिन देखाए बर तोला लइका बड़े करथे आदमी ह। हाँ, तो आपके लिए कोठा बुक है ना पापा। अच्छा, त मैं कोठा में जाके पैरा भूसा खात रहूँ रे? जी, कोटना में पानी भरेंगे। अच्छा ले, वाह रे लइका, लेकिन ते मोर औलाद हस बेटा, मोला तोर चिंता हमेशा लगे रथे, मोला तोर शादी के चिंता है। बस अतकी चाहत हों कि ते थोड़ा शिष्टाचार सीख जा, थोड़ा सज्जनता आ जाए, थोड़ा जिम्मेदारी का एहसास हो जाए बेटा। मोला पूरा है पापा। अच्छा, एहसास है? हाँ। हाँ, तब मैं तो पलटू राम से मिले रहेंव ना। पलटू राम? चाचा ते। अच्छा, वो होते साठ खपला गे रिहिस पापा। हाँ, हाँ, अरे, वो ही है रे। मिल गए मार्केट में। हाँ, हाँ। लेकिन हो, लइका बाढ़ गे हे गा, शादी करना है। अउ उमर में, सही उमर में शादी होना चाहिए, नहीं डोकरा हो जाथे, डोकरी हो जाथे लड़की लड़का मन के हो, तब मस्त जाल बांध हम जाबे। सरपंच ओकर पिताजी ह, बढ़िया मस्त लड़की हे कि बता हे। अइसे का? हाँ। त चल ना पापा, जाबो। अच्छा, हैं? जाबो? तुरंत चल ना। अरे, अब देख, अब लकर धकर हो गे ला। वो ते बताए ते मैं रुक नहीं सकत। अरे बाप रे, नहीं बेटा, जाबो, लेकिन एक चीज ला याद रखबे, जाबो ना, थोड़ा सा शिष्टाचार ला मत छोड़बे बेटा। अरे बिल्कुल, मैं तो एकदम शिष्टाचार में रहूँ पापा। अच्छा, ए काय रे, ए, ए काय? ए काय ना पापा, हाँ। वो काय ते अब्बड़ दाढ़ी बनाथस। हाँ, मैं चिक्कन चाक्कन रहूँ बेटा। हाँ, ओमा कई ठन का हे, ब्रश फेंका गे हे। हाँ, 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 हाँ। अब ब्रश ले के जरूरत नहीं पड़े पापा। अच्छा, तेला कइसे करबे? हाँ, तो गेजड़ा लगाऊंगी। अच्छा। और इसी में उड़ाऊंगी गेजड़ा। अच्छा, ऐसे, ऐसे हलात रहे, हाँ, ब्रश करूंगी। वाह रे, रंग रंग के पैसा बचाए सीखे ते। हाँ, तो पैसा बचना चाहिए ना पापा। तोरो उदबिरिस काम रथे बेटा। चल, तिही अगवा त आगू रहा ले। चल, चल। ठीक है, मैं पीछू पीछू आहूँ। हाँ, हाँ। हाँ, जल्दी से रे। चल पापा, सुक्खा डौड़। सुक्खा डौड़ा दिस रे। ले बेटा, एक कने दूरिहा बाँचे हे। 2 साल पहले वो आ रहे हो। अच्छा। ये कांड़ कोरई अउ ये पटिया दिखत रहिस हे मेर। वहाँ ढाल डरे हे बखत तो। वाह, तो सरपंच बन गए ना पापा। अच्छा, मतलब पूरा योजना ल गटके चालू कर दे हो। सरपंच है ना भाई, कुछ भी कर सकते हैं। कुछ भी कर सकते हैं। तो एक काम करथों बेटा, मैं आवाज लगाथों। हाँ, तो आहन तो चुप थोड़े रहो पापा। हाँ, हाँ, नहीं। आवाज देना भाई। आवाज देना पड़ी ना। हाँ। सरपंच जी, ए सरपंच जी। एकरो घर पड़वा हे का रे? सरपंच जी, ए सरपंच जी। अरे, अरे, कुछ पता चला तोला रे? अउ लगत तो हे पड़वा पापा। तोला पूछना बेकार हे, खाली मोला पड़वा बना देथस ते। ले ते बजा, आवाज देख, देख रे, मोर से नहीं सुनत हे। तोर में दम नहीं हे पापा। दम हे बेटा। अब देखबे। हाँ, हाँ, ले ते चिल्ला बढ़िया कनिस, जवान आदमी चिल्लाथे बने। अरे कोन हो रे घर में रे? सगा सोदर आय, सुनाई नहीं दे का? अतका बेर हो गे, निकलना चाहिए भसरंग ले। तोला मैं हा आवाज देल के हों, धमकी देल के हों रे। हाँ, तो सोच बाय नहीं मानता तो मैं टेड़गा हो जाता हूँ। तय जी। नवा नवा सगा बनात हन, नवा नवा रिश्ता तय करे बर आहन, धमकी देबे अभी ले। हाँ, तो सगा तो बिचक जही ना। हाँ, तो सीधे उंगली से घी नहीं निकलता ना पापा। हाँ। मैं टेड़गा करके निकालता हूँ। अरे तो रा ले रे बेटा, वो का काम धाम में फंसे थे ना, सरपंच आदमी हे जी। प्रेम से सब काम बनथे बेटा। हाँ, ठीक है, देखो, देखो। ये सरपंच जी। कदे कुकुर हा भूकत हे वो। ये देखे। ए घर के बूता ल करत हे, कुकुर माकर ला देखत कोन जानी। सरपंच ला कहे एक कन हे कर दे गोबर कचरा ल, त वहू हा चल दिस, मोर काम हे कि। हाँ, वही डहन जूठा काथा पतरी ल फेंकहू, हमर पापा एक नंबर के जूठा हे। रंग रंग के बोला, सिस्टर नाम चीज नहीं है। जूठा काठा म तरथे एकर जिंदगी। तुमन कोन हरो? सगा मन ला जय जोहार, जय जोहार। जोहार, जय जोहार। ए भेलाटी कुकुर ए। ते लेबरा डोरस। शिष्टाचार सीख, सज्जनता के साथ बात करते हैं। मैं सज्जनता के साथ बात कर रहा हूँ ना। नवा नवा सगा सोदर आए हो। सगा मन ला जय जोहार हे। जय जोहार। पापा। हाँ बेटा। हट तो, हट तो, हट। काय रे? पापा। अरे दादा रे, क्या एक नंबर लड़की हे पापा। जइसे हम खोजत रहेन तइसे हमन ला मिल गे पापा। अब हमन ला लड़की खोजे के जरूरत नइ हे, तुरंत शादी फिक्स करो एकरे से, मैं एकरे सन बिहाव करहूँ, अब कहीं नइ जाना हे पापा। तड़ से तुरंत लगा शादी ला। रे! ओए! बेवकूफ कतर गए। दिखत नइ हे, ओकर प्लाट के रजिस्ट्री हो गे हे। प्लाट के रजिस्ट्री हो गे? का? या, कोन हे रे ओकर ठेकेदार रे? सरपंच होही का, दूसरा रख डरही। कोन हे ओकर ठेकेदार? अच्छा, तगड़ा प्लाट हे भाई। हाँ, वो कहत रिहिसे के सरपंच के प्रॉपर्टी जबरदस्त हे, मस्त डेसीमीटर में बना हे, कहत रिहिसे, हर कोना ल करीने से सजाया गया है, कहत रिहिसे। आपके घर मन ला, हाँ, ओकरे बारे में चर्चा कर दिस। ए, मोर लइका हे। हाँ, पलटू राम ला जानथो आप मन, हाँ? हाँ, जानथों ओला तो। हाँ, हाँ। अच्छा, लगथे पड़ोसी से अच्छा परिचय। नहीं तो पड़ोसी से पहचान रखे लगथे ना। हाँ, त शादी के बारे में पूछे रहेंव, आप मन के घर में लड़की के बताय रिहिस ओहा। हाँ, हमर घर तो नोनी मन हेवे। है ना? हाँ। हाँ, हाँ। शादी करहू ए साल? हाँ, करबो त कहत रिहिस ओकर बाबू हा। त कहाँ हे ओकर बाबू हा? बाहर गे हे। बाहर गे हे? हाँ। अच्छा, कब से होत पेचिस ओला? वइसन नइ कहों रे, काम से बाहर गे हे कहत। अरे यार, सरपंच आदमी दुनिया भर के काम रहिथे, दौरा चलत रहिथे, हर बात के गलत जवाब मत दे करना भाई। काय सरपंच हे, तू उल्टा सीधा खा भी देथे ना। अरे यार। वाह रे। ए, पाँव पर ना बेटा, पहिली पाँव पर। ए, मोर लड़का हे, तोर लड़की ल देखे बर आहन हमन। खुशी रहा, भारी सुग्घर हे वो। अरे काकर बेटा हे? चल भाई के रहन दे। अरे। ज्यादा ल हे कट। अरे ज्यादा होगे कहा। त अब सरपंच जी नइ हे कहत हो, त लड़की ला देखा सकथो का? हाँ भाई, दिखाहूँ। देखबो, आगे हन त देखी जाबो कइसे। अरे, देखना छे पापा। त लड़की मन ला बलातेव सगा, त देख लेतेन कहत रहेंव। ले तुमन बइठो, मैं नोनी मन ला बुलात हँव। हाँ, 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 ठीक हे। नोनी, आ तो। अउ बड़की ह कॉलेज के टाइम नइ आहे। पापा, पापा, पापा। हाँ, बेटी, पापा, पापा, आ, आ, आ। पापा। काय हे, काय हे? पापा। काय हे? जब बीजहा इतना जबरदस्त हे, तब फसल मन तो अउ जोरदार होही गा। आ गेस बेटी स्कूल ले? अच्छा। चल पाँव पर नोनी सगा मन के। अच्छा, नोनी हरे। अच्छा। खुश रहा बेटी, खुश रहा, आनंद रहा, आनंद रहा, आनंद रहा। सुग्घर, सुग्घर। ये दाई, दाई, दाई। ये दाई, दाई, दाई। कइसे करथस रे? पापा, हाँ बेटा। मोर गोड़ ला छुइस नहीं। हाँ। ताहने एकदम गुज, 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 गुज लागिस गा। का हे बेटा, ते टकराहा नइ होस ना पाँव परवाय के। हाँ, टकराहा होबे तहन गुज, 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 गुज नइ लागे रे। तो वो तो तीन लड़की हे कहत रिहिस, एके झन ला लाने। ए बड़की हरे ना, अभी कॉलेज ले आइस हे बिचारी। अच्छा, कॉलेज जाथे हे? त कॉलेज जाथे हे। अउ दू झन अउ तोर जा नोनी, ओमन घर में का करे? नहीं, टीवी देखत हे। बुलाओ। टीवी बंद कर देबे, जा, बुलात हे कबे। अच्छा, टीवी में देखत हे कहा लड़की मन। सबो झन ला देख लेथन, अब आ गे हन ना। हाँ, त हाँ। देख लेथन भाई। अब वो तो का हे, रिश्ता जो हे ऊपर वाला हे, जेकर सन में बनाए रथे, ओकर सन में होना हे। हाँ, लेकिन अब आ गे हन त तीनों लड़की देखथन। कइसे बेटा? वन बाय वन। हाँ, वन बाय वन देखबो हमन ह, एक के बाद एक ना रे। हाँ, पापा। हाँ। हाँ, बोल ना। पापा। हाँ। माँ के हे, हमर सास हे भाई। सरपंच के भाई अइसने रही का? अपन आप ला मेंटेनेंस करके रखथे, बिहनिया बिहनिया कुन मॉर्निंग वॉक जाथे, लुदरुम लुदरुम दौड़त रथे। अइसे समझ रखे हस का? ऊंचा घर के लेडीज मन अपन आप ला बेटा एकदम ना स्लिम बना के रखथे। हाँ, हाँ। लगो नहीं सगा आप मन ह। तीन लड़की के महतारी टाइप के कथों। हाँ भाई। हाँ, हाँ। ये तो मोर बेटी मन आगे, चल पाँव पर हो सगा मन के। वाह, वाह, वाह। सुंदर, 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 खुश रहा बेटी, खुश रहा, आनंद रहा। आहा, अति सुंदर, अति सुंदर, खुश रहा, आनंद रहा। वाह, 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 सब लइका सुंदर। सबो लड़की अइसे सुंदर हे, सबो। सुंदर हे पापा। बड़े सुंदर, सुंदर लइका हे आप मन हरे मोर। हाँ। तीनों कोई बेटी। तीनों झन हरे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। एकदम सहेली टाइप के लगत हे, आप मन के बेटी कस नहीं लगत हे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया हे, पसंद आत नहीं लड़की मन हे। हाँ, तो बात बात करबे का रे? तो मैं बिहाव करूंगी तो मैं ही लूंगी ना इंटरव्यू। अच्छा, इंटरव्यू लेबे? जी। का हे सगा, पहिली के जमाना अलग रहिस हे, अब जमाना बदल गे हे। अब का हे, लड़की लड़का आपस में बात करथे, एक दूसरा ल देखथे, एक दूसरा ल परखथे, बातचीत से समझथे, घूमथे फिरथे, फोन में गोठ बात करथे, तेकर बाद में शादी बिहाव होथे। हाँ, सही कहत हो। हाँ, तो हमन ला अब के जमाना के हिसाब से चलना हे। पहिली जमाना रहिस, दाई ददा मन जइसे भी शादी कर दे, चला लेन हमर जिंदगी ला। हाँ। अब उसन नहीं हे। लड़का ह आपके लड़की सन में बातचीत करना चाहथे, आप ला कोनो आपत्ति नहीं हे ना? नहीं हे, कोई आपत्ति नहीं हे मोला। हाँ, तो हमू मन ला नहीं हे। हाँ, तो फिर ना पापा। हाँ, बिल्कुल, हम तो का आपत्ति रही, हम तो बातें हमर मन कर तो पत्तीच नहीं हे। अच्छा। त वो बड़े नोनी ल भेजतेंव कहत रहे। हाँ, ले, मैं बड़े बात कर लेतिस लड़की लड़का आपस में। हमन कोंटा कोंटा में खड़े हो जाथन भाई। हाँ, हाँ, ले ना, हाँ, ले बेटा। अरे, तें एती आ। ए नोनी, आ तो बड़की। ए, बने गोठियाबे। काय रे? या, पापा, हाँ। ये सीधा परसारन वाली हे गा। ये डायरेक्ट काय रे कथे। लगथे सरपंची के रौब झाड़त हे। हाँ। आपके सामने इतना बड़ा आदमी खड़ा है तो ऐसे होना चाहिए ना जी। कैसे ऐसे? हाँ जी। ओके, बोलो। ओके, ये कदे अंग्रेजी हरे ओके? नया खोले होही सब्जेक्ट कर सदा। का होगे, बोल ना। हाँ, बोलेंगे ना जी, पहले जी भर के देख लेते हैं। अच्छा। ना पापा। देख ले, देख ले। अब देखेच बर तो आहन बेटा, देख ना रे, मन भरत रहे। मुंह क्यों मुरकेटते हो जी? अच्छा। तोर शकल ओसने हे। अरे। हाँ, ऐसी मत मुरकेटो, एक साइड हो जाएगा। क्यों पापा? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। का हे ना बेटा, सेल्फी खींचथे मन ह। पाप। ऐसे मुरकेट मुरकेट के उसने हो गए रे। हाँ। पापा। हाँ, हाँ। भले हाइट में कम हे, हाँ। बाकी दिखे में एकदम झम हे। अरे। पूछों का? हाँ, पूछ, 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 का पूछबे, पूछ। ए, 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 ए। का ए? ए, ए, ए। बी, बी, बी। आहा। तोर का नाम हे? मोर नाम। नहीं, वो आखिरी में खड़े हे ते छोकरी के नाम। हाँ, तुम आगू में खड़े हो तो आपको पूछूंगी ना जी। त महूँ त कहत का मोर नाम कहिके? हाँ, तो इसलिए तो बोल रही हूँ ना। मोर नाम ना? हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा। स्त्रियों में खून की कमी और पैरों के जलन को जड़ से दूर करें हेम पुष्पा। पापा। हाँ बेटा। अउ ते का करथस? मैं हा? हाँ? पढ़थों। पढ़थस? बढ़िया। काय पढ़थस या? एमए करथों। एमए करथस? गऊ? गऊ। मतलब कॉलेज जाथस? हाँ। अच्छा। हाँ। कामे जाथस? साइकिल में। साइकिल में पापा। हाँ बेटा। ओतका बड़ सरपंच के बेटी नानमुन रेटही मेटही नूना ल ले देतिस, ते बिचारी साइकिल में हफरत गहफरत जाथों कहत पापा। का बताहूँ, साइकिल स्कूल में मिले होही सरस्वती योजना के रे, रेटिक रेचिक वाला में हे। बने लेना रहिस ना। ते एमए करत हे? हाँ। पापा। हाँ। एमए में करही ओकर बाद बेरोजगार हो जाही। हाँ। तहन कामे करही। हाँ, कामे करही। कामे तो करही। हाँ। ते देख ले, तोला चलना चलाना हे बेटा, मैं का करहूँ? कॉलेज करे हे? हाँ। गऊ? गऊ। या, मैं प्रश्न पूछों? पूछ ना। मान लो जा एक महिला हाँ। 5 मिनट में चार रोटी बनाथे। हाँ। त पांच महिला ह के रोटी बनाही? यही दे गए। एमए करे हे। एमए करे हे। अइसने करथे एमए ला। एमए कर बेटी, बेलन पिढ़ावे। हे? के ठो? या, वो एक ठन नी बना सके। काबर? ओमन तो चारी चुगली म मरत रही। सही बोले, सही, कइसे सही, पापा? सही पकड़े, पांच झन सगला हे त अइसे का रोटी बनाही? ओमन तो चारी चुगली वाली। पापा, हाँ बेटा। ये तो करे हे कॉलेज। हाँ, हाँ। नहीं, ये अब नॉलेज। एला कोनो हम बिहाव कर लेबो। हाँ, हाँ। तोर जी काल हो। अरे, मैं तो काम बुता म चल दे रहूं। हाँ, हाँ। तोला नास कर दिही रे। अरे, मतलब मोरे ऊपर आना हे आफत हे। हाँ, तो सब काम ल तोरे से करवाही नहीं जी। अच्छा। झाड़ू पोछा सब, मैं अच्छा, काम में निकल जाऊंगी। हाँ, हाँ, हाँ। हाँ बेटे। तो एला नहीं मंगन पापा। नहीं, नहीं, ये बेच बांझ के सत्यानाश कर ठीक हे। मोर घर ला। हाँ, एला रिजेक्ट एला कैंसिल करो। हाँ, हाँ। हाँ। हाँ, एला कैंसिल करथों। ठीक, आगे बढ़ो बेटा टॉमी। रा बेटा। ए सगा, जा बेटी ते जा। का होगे सगा? ओ, का हे ना सगा? हाँ। आपके बेटी अब्बड़ पढ़ लिख डरे हे। अउ हमर बेटा थोड़ा सा ओकर से कमती हे, नइ जमत हे बैलेंस कहाथे। त कइसे तोर लइका ल दिन भर घुमात रहेस, पढ़ातेस नहीं? नहीं, पढ़े ना, पढ़े बर वो पढ़े हे, लेकिन का हे, आपके बेटी ने थोड़ा सा ज्यादा पढ़ रहे हे। हाँ, त बैलेंस नहीं बन पात हे, का हे, बैलेंस नहीं होही त झगड़ा लड़ाई हो जाही, दनादन एक दूसरा दे दुआ हो जाही, त कदे कर शादी सक्सेस होही गा? देखे, ओकर टूरा गधा हे, तन कइसे कहात मोर ओ, नहीं सासू माँ, अनबैलेंस्ड। नहीं, का हे, अब लइका मन के पसंद हे, पसंद हे भाई। अब नहीं कहाथे, शादी जबरदस्ती करबे त नहीं बने ना। तो मैं दूसरइया नोनी ल भेजत हूँ। हाँ, दूसरा ल भेज, दूसरा ल भेज। ए नोनी, आ दूसरा। तो। हाँ, ए नोनी बने दिखत हे रे। हाँ। ओ देख, गोठियाहूँ कहाथे। ए, एकर से गोठिया बने। या, पापा, पापा। हाँ, काय रे हे? ये बढ़िया लगत रे। हमन तो हमर बियारा म गुलाब फूल खोजत रहे। हाँ। गुलाब फूल तो एकर चेथी म जात। अरे। हाँ, लगथे गुलाब फूल के डोनर बन गे हे। वहाँ दे, मुरकेटा से। हाँ। पापा, काय? मंदिर के घंटी ला ते अपन कान में खोंच अरे दादा रे। देख ना, वो का का किथे ओमन। हाँ रे। का का किथे? ए। क्या? ये कैसे? ए, होंठ को चाबोगे तो कैसे होगा जी? कैसे पापा? ये लड़की भी अंदर का ऐसे करते। हाँ, दादा। ता होंठ को चाब ऐसे। हाँ, हाँ। वो तो पूरा लाली निकल जाएगा रे। लड़की सुंदर है बेटा। अरे, अच्छा है। बातचीत करके देख ले। या। अउ तोर का नाम हे? काबर? चटनी डारू। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी चाटेंगे नहीं, फेंकेंगे क्या जी? हाँ, तो मैं भी तो वही बोल रही हूँ जी। है जी। बताना। बताऊं? हाँ। नवरत्न। नवरत्न। दादा। ये भीतर है रे। ठंडा ठंडा कूल कूल। गर्मी को जाओगे भूल, टेंशन से रहोगे कूल कूल। नवरत्न तेल। पापा। अरे, काय रे? पापा, हाँ? ए मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला हे गा। अरे, कैसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। अउ एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दाई के नाम हिम गंगे होय। अरे। अउ एकर बाबू के नाम डाबर चमन पर। अरे पूरा जीभित्ता नाम हे। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? मैं सीताराम, सीताराम, सीताराम। पूछ बेटा, पूछ रे, पूछ रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हवे रे, हवे रे, हवे रे मिल फॉलोअर। देखत हस लगा? भयानक फॉलोअर हे कहात पापा। हाँ, गाना के माध्यम से। ते मोर सन एक ठन वीडियो बना ले। तोर पूरा फॉलोअर नाश हो जाही। चल ता। ले रे, चालू कर तो कैमरा ला। ये रील बनाए चालू कर। हो गे। अम्मा के बारी मा मिले बर आहूँ ना, बजनिया फोन लगाहूँ ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। या। देख तोर बाबू कैसे नाचत हे। पापा, पापा। महूँ डिस्को भांगड़ा में पहुँच गे रहेंव। पापा, पापा। हाँ बेटा, हाँ बेटा। वो आमा के बारी म आबे कहात हे। अरे। हव, अउ मजा आही कहात। अरे दादा रे, दादा रे। आमा के बारी म बलात मत जाबे, मार पीट दिही तोला। मजा आही कहात हे। हाँ। लगथे आमा चुहके के चक्कर में हे। हाँ, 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 हाँ। केरा खाबे, केरा? गाय खाथे, गाय। गाय, गाय पेरा खाथे। तोर दाई खाही का? नहीं, मोर मम्मी खाही। अच्छा, पेरा खाथे तोर मम्मी ह? हाँ। एकर मम्मी पेरा खाथे रे। तोर बाबू लेड़ा खाथे। ए! पूरा शिष्टाचार कैसी तैसी कर दिस। अउ मजाक करबे रे कमीना। नहीं, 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 नहीं। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। देख बेटा, देख, ये एकरे सेती ना ये गाँव के मन तो नहीं भाई। थक गेस डोकरा अतनीच में। एक्स्ट्रा एडवांस हे बेटा, लड़की हे। एक घाव अउ त। हाँ, समझ से बाहर हट पीटे हे। तोर बर, तोर बर। का हे? एक घाव अउ। अउ का बे? हाव। अनन्ना पाचिया, अनन्नी ए, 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 अनन्ना पाचिया, अनन्नी उ, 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 अनन्ना पाचिया, अनन्नी ए, उ, उ, उ। चिया पा चिया कथे पापा। एक दे करके चिया धर अउ आखिरी में हुप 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 कथे। आ नन्ना पा चिया, आ ममा पा चिया, आ ममा हुप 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 हुप, आओ। ए दादा। ए अचिया पचिया वाली हे। ये बड़ा खतरनाक हे रे लड़की हे रे। खतरनाक हे पचिया। हाँ, ये हमला बेच खाही रे। अब मेरे का अपने मोबाइल में खुसेरों जी। खुसेरूं? हाँ जी। लेकिन तोर बाबू बर गाना गाहूं तइसे। ये फेर गाना गाही? हाँ, वो मस्त नाचथे। हाँ। ए, मोर डांस ला पसंद धर तो रे, ए डब्बा धर। ए दादा। ये फेर। बुड्ढा तेरा बेटा दीवाना, बुड्ढा तेरा बेटा दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना, अजी लेड़गा है कोई इसको समझाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। पापा, ये तो छटारा मारती है रे। ये तो पूरा डेंजरस है रे। पूरा ये खतरनाक है पापा। पूरा खतरनाक है। हाँ। ये चतुर नार बड़ी खतरनाक, धर के कचार ये। हाँ, हाँ, सरपंचिन हो, बढ़िया लइका मन ला तो शिक्षा दे हस। हाँ। हाँ, लेकिन ये लड़की ना थोड़ा सा ज्यादा ही एक्स्ट्रा एडवांस हो गए। वो देख, वो देख, वो देखा। हीरोइन बनही हमर लइका हा। हाँ, सत्यानाश करही आगे चल के। का सत्यानाश करही वो रे हमर लइका? छोटे नोनी ल भेजतेस कहत रहे हो। छोटे नोनी ल भेज। हाँ, वो बाचे हे ना, ओकरो बात कर। बात बेटी, ए बाबू। हाँ, वो बुला ले ना, वहाँ काय ताश खेले ल बइठ गे तिसला। ये मन पूरा गए हो घेरे। ते कार मोर लइका मन के पीछू पड़े हस। मैं पीछू का पड़हूँ? लइका पर लइका देखत हे ना मैं। उसके पीछे तो मैं पड़ूंगा। अच्छा, आई, देख। आ ना, तोर सन गोठियाहूँ कहत हे। अउ मारबे पीटबे झन, ठीक है? हाँ। एक से एक वैरायटी है भाई। अब मारबे पीटबे मत कहा, मतलब यहू जूडो कराटा वाला अइसे लागथे। ना पापा। हाँ, वहाँ दे। पापा, ये तो हंसती है रे। अरे, तो मेरे तरफ मत आन बेटा, घुरघुरासी लागता है रे। पापा, ये तो देख के हंसती नहीं। तोला देख के पसंद करत बेटा है। वाह जी। खुश हो गई लड़की वहाँ दे। हाँ। पापा। हाँ बेटा। लगथे बंदर छाप काला दंत मंजन। अरे। कइसे देखे, दांत ज्यादा उज्जर हे ते पाए के हे। पापा, वो हमन तो आज चंदा ल वहाँ बादर में खोजत रहेन गा। हाँ, तो बादर में रहिथे। वो तेकर माथा में चमकत। अरे, ये आगे करे माथा में। कैप्चर कर ले का कैप्चर पापा? कर ले, हाँ, हाँ। लेकिन लड़की मासूम लगत बेटा। मासूम, पापा। हाँ। अब कनिहा ल हलाथे रे। अरे, अरे। ए, हमला बतात पापा। का बतात रे? जो भी होगा, अच्छा। योगा से होगा। अच्छा। और योगा नहीं करोगे, अच्छा। तो कुछ नहीं होगा। हाँ, मतलब रामदेव संपर्क में लगथे। संपर्क में। आस्था चैनल देखत हे। हाँ, लेकिन नोनी सुंदर है बेटा। पूछो का? हाँ, पूछ, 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 बात कर। बात करना जरूरी ना। हाय दाई। ए। रब ले देखथे पापा। अच्छा, देखे ही नहीं रे। पसंद करे बर आ तो लड़की भी देखही, तहूँ देखबे। तोर का नाम हे? ये त अंगरी ल चापथे पापा। ओ हा ना, लड़की मन के स्टाइल हे बेटा, इसने मुस्कुराथे। ये अंगठी चुचरी हे। शरमाए का दाई बेटा, शरमाए के। तोर का नाम हे? ये अब का नाम? ये दादा, ये नया टाइप के नाम सुने रे। ये अउ खतरनाक हे। ये तो आगे चल के परेशानी हो जाही रे। परेशानी हो जाही पापा। भात साग चूर गे बेटी। निकाल भात ला बेटी। कहाँ हे भात हा? टू। मरना हो जाही। मोला लगथे नहीं, कोंदी ओंदी हे, बात नहीं करे सीखे होही। बने फोर फोर के बात करवा, बात करवा। तोर का नाम हे, केहो जी? हाँ जी। अब्बा, डब्बा, जब्बा। अब्बा, डब्बा, जब्बा। ये कैसा ये टाइप के नाम कैसा है रे? नाम है रे? हाँ, वो मन वहाँ थम्स अप करत होला। वाह रे। अब्बा, डब्बा, जब्बा, पापा। हाँ, बेटा। हाँ। अब अउ ते का करथस? अब्बा। ये अब्बा करथों कथे पापा। ये कोन हे अब्बा रे? अउ स्कूल जाथस? जब्बा। जब्बा म जाथस। तोर ददा नावा स्कूल खोले, जब्बा नाम। अरे हुससथे रे, अउ हुसस। कोन से विषय पढ़थस? डब्बा। डब्बा। लगथे एकर दाई नावा कोर्स निकाले हे, डब्बा। अच्छा। बड़ा विचित्र, विचित्र। पूछ तो पापा। हाँ, मैं पूछता हूँ। तोला खेत खार के काम बूता करे बर आथे बेटी? अब्बा। अब्बा। ये कोड वर्ड म बात करथे का रे? हैं? घर वर के साफ सफाई, लिपाई पोताई करे बर आ जाथे बेटी? जब्बा। जब्बा। ये फेर कोड वर्ड म बोलिस रे। हैं? मैं कहाथों तोला पूरा घर के जिम्मेदारी उठाए बर आ जाथे का काम वाम? आवाज, आवाज, आवाज। ये भड़ा के रे। पापा। ठोसर दे रिस ले देख बाचे बेटा। आवाज, आवाज, ये आवाज। दादा। एला त कहीं पूछो ना, आवाज, आवाज, आवाज। वहाँ फुन, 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 फुन घुसर देख ना नाक में। उई, दादा। या, ए। ये सब झन मोरे पीछे पड़े हे, धमकी। ए, भाई। अंगरी मत दिखाओ, अंगरी मत दिखाओ, अब्बा डब्बा जब्बा, तुम्हारा अंगरी सर जाएगा। ए दादा। पापा। अइसे देखा दिस बेटा। ले देख, आज क्वेश्चन हूँ मार। नहीं, दुनल्ली फंसा दूंगा। अब बुजुर्ग वाला तजुर्बा से पूछन थक बेटा, ठीक है? मजाक तो नहीं करत है? ए नोनी, मोर बेटा तोला पसंद हे वो? वही हाँसिस रे। स्माइल के साथ। हाँसिस, फंस के लगत हे। राना तभो ले, एकर सन बिहाव करे बर तैयार हस बेटी, मुड़ी ल हला दे। अरे वही ये दे। पसंद कर दे तोला रे। अरे मोरा बड़ा बजा, तोर मोर बिहाव होही, तहन हमर नान नान होही अब्बड़। अरे, अब्बड़ का नान नान बब्बा नहीं कहा है। अरे, हम दो हमारे दो, अइसे की कहानी चलत हे। अभी सरकार कहाथे, छोटा परिवार, सुखी परिवार, रंग रंग के अब्बड़ डब्बा जब्बा अब्बड़ का लइका ल काय करबे बब्बा मन ला लाके? पापा, मैं क्रिकेट टीम बनाऊंगी ना जी। त का क्रिकेट टीम बना के कइसे करबे? आईपीएल खेलबे? हाँ, मैं घर में खेलूंगी ना, छारी परवा फोरना। अरे, अरे नहीं बेटा, ज्यादा परिवार ना कंझट लाथे बेटा। एक काम करथों, लड़की तोला पसंद कर डरे, मोला पता चल गे। अउ तहूँ लड़की पसंद कर डरे, यहू पता चल गे। मैं एकरे संग शादी करहूँ पापा। अच्छा। हाँ। लेकिन प्रॉब्लम हे बेटा। का परेशानी? ये जिंदगी भर केवल तीन वर्ड बोलही रे। कइसे निपटाबे एकर संग ते जिंदगी ला? एकर संग बिहाव होही ना पापा। हाँ। त हमन ला बिकट फायदा हे। अच्छा, फायदा हे हूँ? का पापा? का फायदा हे रे? मान लो जाए। हाँ। एकर संग मोर बिहाव होगे। हाँ, होगे। कहीं बात बर झगड़ा होगे न पापा। अच्छा, होगे। ये भाग के मइके जात रही। जात रही। आधा बीच में धरहूँ। अरे। गोद गोद दो तीन मुटका दूहूँ। अरे रे रे रे। एकर दाई बाबू मन पूछही। हाँ। घर में जाके। रोवत रोवत जाही तहाँ। हाँ। हाँ। बेटी दमांद मारिस का? हाँ। ये कुछु नहीं बोल सके पापा। का बोलही रे? अतकीच भर बोलही। हाँ। अब्बा, डब्बा, जब्बा। हाँ। पापा। अरे। भारी टेक्निकल दिमाग लगाए बेटा। तब इसी के साथ फिक्स कर दो पापा। एकरा फिक्स करना है? हाँ। चल ठीक है, हाँ। ये बेटी, हाँ, तोर मम्मी ल भेजतेस। हाँ, हाँ। थोड़ा शांत हे, कभी कभी भड़कथे। ए सगा? हाँ, सगा। हाँ, हाँ। हमर बेटा नहीं, हाँ। ये तो छोटे बेटी डब्बू ल पसंद करिस हे। अई, हमर डब्बू ल पसंद। हाँ, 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 हाँ। हाँ, मिठाई बांटो गांव भर में खुशी से। हाँ, बांटबो ना, लड्डू खवाबो। हाँ, हाँ। त सरपंच जी आगे? हाँ, आगे, सही होगा बाबू। ए नोनी, ए बड़की, जा तोर पापा ल बुला के ला। का हे, मैं ना लड़की ल पूरा पूछ डरे हंव। हाँ, हाँ। अउ लड़का ल भी पूछ डरे हंव, दोनों झन एक दूसरे ल पसंद कर डिस भाई। हाँ, हाँ, जोड़ी भी बढ़िया जमही एकर मन के। हाँ, इकरे मन के मर्जी ताय, मन पसंद। हाँ, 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 बस। हाँ। देख भाई, का हे, लइका मन ला चलना हे, अपन जिंदगी चलाना हे। हाँ, हाँ। तो जब तक एकर मन के राजी नहीं रही, तब तक कोई मतलब नहीं हे। हाँ। अब का हे ना, अब हम तो जतना लड़की मन ला पूछना रहिस, हमर बेटा ला पूछना रहिस, पूछ डरेन। अब तुमन पूछू हमर बेटा ला, ओकर बाद में हम कथा रिश्ता के बारे में सोचबो, हाँ, बातचीत ला। हाँ। ठीक हे? हाँ। ए तो सगा हे नोनी भाई। हाँ। सगा मन ला जय जोहार। जय जोहार सगा। सादर प्रणाम। खुश रहो बेटा। आनंद रहो। ते आशीर्वाद देबे रे। हाँ, तो मैं बिहाव करूंगा ना पापा। हाँ। तो मैं, वो खुश रहेगा। हाँ, हाँ। हाँ, तभी तो मैं आनंद से रहूंगी क्या? अच्छा, अच्छा। ये पैक आनंद रहो, कहाथों का? हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, त। सगा? हाँ, सगा। हाँ, हमन ह आपके यहाँ लड़की देखे बर आ रहे हन, हाँ। पलटू राम, आप पड़ोसी। अच्छा, पापा, हाँ। पापा, हाँ बेटा, पापा। काय रे? पापा, पापा। का होगे? कइसे हमर ससुर ह चन्नी बेचइया कस दिखथे गा? अरे, रंग रंग के। चुप। छेदवाना हे का चन्नी? अरे सुन देव सगा। त ये का हे? ये का हे रे? ये का छुछू चाबे का जुमत हे? हट रहा। रेलगाड़ी बने, रेलगाड़ी। सगा सोदर आहे ते तुमन ला नी दिखत हे? हाँ, अब कर ना वही ते। चुपचाप बैठो एक जगह। है, धमकी देत रहिसे, उड़ा दूंगा कहात वही दे। मुड़ी के थोथना ल गड़ाहत रे। हाँ, दुनल्ली देखात हे एक झन तो टिचू। सगा? हाँ सगा। ए, पलटूराम भेजे रिहिस ना। अच्छा, लड़की देखे बर आ रहे हैं, आप मन दौरा म गे रहे हो। हाँ, अरे वो का हे, मैं हा पंचायत के काम से गे रहे हूँ। हाँ, हाँ। अरे आत आत वो देवेंद्र मोबाइल वाले हे। हाँ। ओ बला लिस मोला। अच्छा, अच्छा, हाँ ना, बैठ ना, बड़ दिन बाद आहस के। हाँ, हाँ। तो अरे ओकरे संग गोठियात रहे हूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अपन लड़की हमन देख डरेन। अच्छा। वो तीसरा नंबर के जो लड़की छोटे डब्बू हे ना, अच्छा, ओला पसंद करे हन, हाँ। वो छोटे बेटी ला? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, ओ, त पूछ लू आप मन, हाँ, हमर लड़का हरे, हाँ। हाँ। आप मन भी एकर से पूछताछ कर सकथो भाई। वाह, वो तो पूछूं ना मैं। हाँ, पूछबे ना, कुछ नहीं पूछबे का। पूछो जी, डरते हैं क्या जी? अरे, नहीं डरस रे, त पूछही ना, तभे तो रिश्ता फिट होही ना। त आते ती आप पूछही। हाँ जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला। वाह। नाम में क्या रखा है? कैसे पापा? अच्छा, कार्ड म काला लिखवाही? बताएच पड़ही। बताबे तभे त बनही बेटा। ऐसी? त? मोर नाम लेड़गा, अउ मोर बाप के नाम ढेड़गा। जब तोर नाम ला पूछा, तब तोर नाम ला बता न, मोर नाम ला काबर बतात? हाँ, त बेटा के साथ बाप का नाम जुड़ा है क्या जी? अरे, तो जब मोला पूछी, त मैं मोर नाम ला बताहूँ ना भाई। ऐसे? हाँ। ठीक है। का ठीक है? कार्ड छपवाहूँ ना, हाँ। तेम तोर नाम ला स्वर्ग से आशीर्वाद में लिखवाहूँ आप। ले। जियत जियत मारबे मोला रे। हाँ, त मर गेस ना, अभी मत बता कहात हस। अरे, मैं बताहूँ का? ले बता दे भाई। तो हाँ, ठीक है, हाँ, हवे, हवे, उसने नाम है। हाँ, तोर से तो भगवान जाने कैसे। ए, कैसे एकर ह लेड़गा नाम रख दे रे? अरे सगा, मैं एकर नाम लेड़गा नहीं रखे हूँ। हाँ। मैं एकर नाम रखे हूँ लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। लड़ेगा कहात का लेड़गा निकल गे साले ह। हाँ। पूरा अरमान में पानी फेर दिस। हाँ। ऐसे रूपरेखा हो गे, लेकिन लड़का बहुत दिलदार है, काम धाम भी ठीक है सगा। हाँ, अउ आगे पूछो ना। अच्छा, कहाँ तक पढ़े हस बेटा? मैं इंजीनियरिंग किया हूँ। अरे बाप रे, इंजीनियरिंग। इंजीनियरिंग। अच्छा, कौन सा कोर्स म करिस बेटा? गोबर में। कोन ह गोबर में करथे? जे कोर्स कोई नहीं करती ना पापा, उसको मैं करती हूँ। गोबर में की हूँ इंजीनियरिंग। नहीं समझ पाई? नहीं। रोज सुबह उठती हूँ, हाँ। गोबर बीनने जाती हूँ, अच्छा। गोबर बीन के लाती हूँ, हाँ। छेना थोप देती हूँ, हाँ। उसको ऑनलाइन बेच देती हूँ। बाकी मेरा चपरासी बताएगा, बताओ चपरासी। वो का है ना सगा, हमर लइका ना इम्पोर्ट एक्सपोर्ट के बिजनेस करथे। Export, export. हाँ, फॉस, फॉस, फॉस नहीं बे। का है ना, आयात निर्यात, आयात निर्यात। का है ना सगा, ए ना लइका हा 10 झन बनिहार करथे अउ 10 दिन ले गोबर बिनवाथे। हाँ। ओकर बाद 10 झन बनिहार ल करके 10 दिन ले छेना थपवाथे। अच्छा। जब पूरा छेना थपटी थपटी हो जाथे ना, हाँ। ओकर बाद ओला ऑनलाइन रूस, जापान, कुवैत, इंडोनेशिया। चेकोस्लोवाकिया, इंडोनेशिया, ऐसे बड़े-बड़े देश में, इराक, ईरान में बेचथे। अच्छा। एक छेना 45 से 55 रुपए तक बिकथे। अरे बाप रे। तो? हाँ, कहोगे तो आपको भी ऑनलाइन बेच देंगे। एक छेना 45 रुपया। रुपया। आय, छेना, छेना है मगर। 45, 90। भाई के हिसाब किताब चालू हो गया। चालू हो गए पापा। हाँ। 50-55 हजार के बैलेंस बैठथे का? अच्छा। है। हाँ, बहुत है। ओमे 5000 के बाबा रामदेव बिस्कुट ल ही खाथे। एला पूछत हे? हाँ, तो बताना जरूरी नहीं जी, खाते हो तो उसको बताएंगे ना जी। अच्छा, बिना पूछे ते का बता सकते? खवा दे तो है, एहसान कर दे तो खाथन तो भाई, तभे तो फुर्ती है का शरीर है। हाँ, तो ऐसे कमाई धमाई है, लइका बढ़िया है। फुल है। हाँ। और तीन पोस्ट मेरे यहाँ खाली है बाबूजी अभी। अच्छा। हाँ। दो रेजा, एक कुली का। त कहीं मतलब देबे रे? हाँ, दो एकर बेटी अउ एक कुली में फंस जाही कहा दे। लइका मजा का है। त का है ना सगा? हाँ। अब मैं तो ऐसे कि हमर डहान ले तो सब फिट है भाई। त सगा सुन ना। हाँ। एक आध कन खेत खार हेबे नहीं। तो जाही तोर बेटी है। वाह। जाही तहान सीख जाही जी। अइसे हम तो गल्ला म बइठाबो कहत रहेन, कइसे पापा? अब खेत खार जाही कहत हे, त हवे 2-3 एकड़ पुरखा के छोड़े जमीन। जाते साथ भेज देबो, निंदई चलत हे अभी। अच्छा। हाँ, हाँ। त सगा, हाँ। मैं एक घाव नोनी ल पूछ लेथों। हाँ, नहीं, नहीं, भाई, नोनी ल पूछना जरूरी हे। हमन तो पूछ देन, आपो मन पूछो ना भाई। हाँ। तभे रिश्ता फिट होही भाई। वो हव बोल रहे ना, गऊ पूछे हाँ, का काम कइसे बदल जाथे ना, बाप ला पूछना जरूरी ना। या। वाह। आत नोनी। बेटा, दोनों पसंद से पसंद। ए बाबू पसंद हे तोला? वही तो हाथ दिस रे, हंसी मतलब फंसी। वाह। रंग रंग के गोठियाथस। बने सोच ले, तोर जिंदगी भर के सवाल हे बेटी। ए बाबू पसंद हे तोला? अब्बा डब्बा चब्बा। अब्बा डब्बा चब्बा। अब 100% फंस गे बाबा। अरे, हो गे, हो गे। वो जवाब हे ओकर ना। सगा? हाँ। अब नोनी भी पसंद कर डरे हे। हाँ, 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 पसंद कर डरे हे। अउ यहू डहान ले बाबू घलो पसंद कर डरे हे। अउ सरपंचिन तो हमन ला आते साठ पसंद कर डरे ना। आते साठ पसंद करिस गा। हाँ। अच्छा। हाँ। हाँ। त सगा, हाँ। त बिहाव कब मढ़ाबो तेला बता। बिहाव ला। नहीं लगे, डायरेक्ट भेज दो ना, अब्बा डब्बा ला। कुछ संस्कार नाम के चीज होथे, डायरेक्ट कइसे भेज दिही? भाई, शादी हे, शादी के रसम होही, तेकर बाद होही ना जी, मंत्रोच्चार के। हाँ, ता बेटा, त सगा एक काम करथन, पंडरी बुधवार के दिन कबे त बरात धर के आ जाहू। वाह, बहुत अच्छा बात हे सगा। ये रे परन दिन। हाँ, अरे बन जही। हाँ, त ठीक हे ना, हम तो पूरा तैयारी करके रखेन, हमला तेरे साथ शादी करना चाहिए, पहली रिहिस ना। अउ सगा, हाँ। शादी ना, हाँ। मस्त एके ठन भवन में करबो भाई। अच्छा, वाह, वो तो बड़ा जबरदस्त हे का, कहाँ एती एती अलग अलग जगह जात रहिबो। त? एके ठन भवन में मढ़ाथन, उंहचे बरात, उंहचे सब्बो नेंग निपट जाही। त? बढ़िया हे, बढ़िया हे। त ठीक हे। हाँ। हम आथन परन दिन बरात धर के आपके गाँव में। बिल्कुल भाई। ठीक हे। हाँ, त ले अब आज्ञा दो हमन ला। हाँ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। का हे बेटा, शादी होही ना, त पहिली बाजा लगाना जरूरी हे। वो जरूरी हे पापा। बाजा ना जोरदार होना चाहिए। का हे ना, बरात जाबो ना, त सरपंच घर बरात जात हे ना, मन लगना चाहिए, हाँ, हाँ। सारी कस बाजा लाए के। या, हाँ। ए पोस्टर घलो लगे पापा, याद हे? हाँ, हाँ, का? चंद्राकर गुदुम दफड़ा पार्टी। अउ मोबाइल नंबर घलो लगा, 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 लगा। हाँ, ए खूच खाच खूच। ए, तीसरा, ए, तीसरा। हेलो। हेलो। हाँ, हाँ, चंद्राकर म्यूजिक से? हाँ जी, चंद्राकर म्यूजिक लगा हुआ। हाँ, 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 बाजा लगाए बर आहन। अच्छा, बाजा खाली हे ना जी? खाली हे? हाँ, खाली हे। परन दिन से चाहिए, तीसरा दिन मारना हे। तो बिहाव वाला हे ना? हाँ, बिहाव वाला बाजा। हाँ, हाँ, खाली, खाली, खाली। का रेट चलत हे? अभी महंगाई के सीजन में भैया, अभी 80,000 चलत जी। 80? 80। 80,000 महंगा नहीं हो जाएगा? अब काहे सीजन चलत ना भैया, आप कइसे करबे? लेकिन महोदय जी, खाल्हे में एक शब्द अउ लिखा हे। का शब्द? यहाँ पर गेजड़क फेंकत ले बजाया जाता है। तो एमा आप मन हा मोर बाप ल बजाहू, बाजा ल बजाहू? बाजा ल बजाही, मैं बजाए के लायक दिखथों? 80 से कुछ कम करो ना, ज्यादा हो गे। नहीं, कम नहीं होगा, सीजन चलत ना। रुक ना, मैं कम करवा देता हूँ हाँ, भैया। करवा बेटा, कम करवा। एक काम करो महोदय जी। अच्छा, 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 अच्छा। 20 आप अपन तरफ से कम कर दो। हाँ, हाँ। अउ 20 मोर तरफ से। ठीक। सीधा 1 लाख देबो। ये का कम करई हे? वाह, 20 ओकर अउ 20 मोर। हाँ। 80 अलग बोलत हे। हाँ। त अउ 80 अउ 40 कतका हो गे? एक 20 हो गे ना। त 20 ला छोड़िस बिचारा अपन डहान ले। वाह रे तोर मैथमेटिक, धारे धार बोहा जाही आदमी हे। ले, तोला देना हे पैसा, मोला का चिंता हे। हाँ, ले, कनी बजा के देखाव भाई, तब हमन लगाबो। चलो जी, बजा के देखाव। पहली तरीका से बजाओ। जाबो तो अच्छा बाजा लेके जाबे ना, समझथे, हाँ, दमदार हे पार्टी से। मैं खुद नी चाहूँ पापा तोर बेइज्जती होय। अच्छा। मोर का बेइज्जती होही रे, हैं? चल ठीक हे, मैं आत हँव, ठीक हे? आओ। हाँ, ए डहन के तोर संगवारी मन ला बला ना। अरे आओ ना यार, संगवारी हो। व्हाट्सएप के माध्यम से अरे सब रे, मड़वा ल छाँव रे। आत, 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 आत। एती आत रे। कइसे दामोदर के सब्बल ह जंग खा गे का रे? बड़ मोटे बाकी। हे नी? हाव, हाव। हाव, हाव। कुकुर माकर कस हाव, हाव कथस रे। हाँ। आ गे बाबा। हाँ, हाँ, आ गे ना। ए। चलो, तरीका से भैया सब साथ शादी देना है। ला लइका के बने जोर शोर से करना है, उत्साह मंगल में कोई कमी नहीं होना चाहिए। बार बार शादी तो होना नहीं है, एक ही बार होना है। सत्तू बेटा पूरा कमान मैं तोर कर सौंपे हँव, ठीक? वाओ! पापा। हाँ। एकर बाजा काय कहाथे जानथस? काय कहाथे रे? हैं? अरे तेल चिखात ना। आजकल अंग्रेजी में कहिथे। वाम तेल चैगैंग। वाम तेल चैगैंग। My Lord Narayan, so pretty दुलरू, on the Marwa your बदन कोमला। वही दे। हैं? काय कहाथे ओकर बाजा ह? काय कहाथे? बोधन के दाई ताय। अरे, अरे। वही दे। अरे। बोधन के दाई ताय। वही दे। अरे, अरे। वही दे। बोधन के दाई ताय। गोधन के दाई ताय, गोधन के दाई ताय, गोधन के दाई ताय। पूरा बाजा मन के भाषा समझथस रे। एमफिल करे हंव ना मैं। अच्छा, बाजा में? हाँ। अच्छा, इही पाय के जानथस बेटा। हाँ, त ले ले, कइसे बने बजातिस बाजा वाला मन, माहौल कइसे फिक्का फिक्का होथे कहात रहेंव। हाँ, हाँ। अउ चलो यार, मोरो हे तेल हरदी चघाव। तोरो तेल हरदी चघाना हे? खाली अब्बा डब्बा जब्बा भर चघा जी। बइठ, बइठ। का होगे? हाँ। एक दाना मोर बदन नी कुम्हलात गा। मड़वा अतका चघाइस नी कुम्हलाइस? नहीं कुम्हला, सुक्खा लगत हे। त ओ तो डेढ़ सास मन कर चघा लेना। ए डेढ़ सास। वाह, आओ, मोर में तेल हरदी चघाहू। तोर में तेल हरदी चघा। एकर बदन कुम्हलात नहीं हे, कुम्हला दो। चल तो रे, अच्छा कुम्हला कहाथन। ले चल, चल, चल। ले। तीन तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, ओ देव नारायण, ओ देव नारायण, मड़वा बाबू तोर बदन कुम्हला। मड़वा दुलरू तोर बदन कुम्हला। हाँ, अउ चघवाबे रे। हैं? कइसे? अलकरहा कुम्हलाइस पापा। अरे। पूरा पीठ डहन कुम्हला गे। ओदर गे का रे छोलटी? मजा आ गे। अच्छा। एकदम अच्छा लागिस डेढ़ सास। अउ साढ़ू, मिर्चा भजिया थोड़ा कम झाड़ू। अरे एक दल आथे हाथी अउ घोड़ा, एक दल आथे ऊँट, एक दल आथे ऊँट। मड़वा म राजे गणेश कुमारी, चमके नाचे रहू, बरात जाए के तैयारी ही करहू। एक घांव अउ। अच्छा जी। एकर तो खंगेच रथे टूरी के रे। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा दे मझनिया, मड़वा मा देहूँ चिट्टी गा भैया, मड़वा मा देहूँ चिट्टी। होथे तहन कतका बेर का होही, कोई समझ नहीं आए। हमर कहना ये है, समय में निकलना है बारात, नाचे के पुरता नाचना है, लगन में शादी होना चाहिए भाई, ठीक है ना? और रात के 12 बजे के बाद में 2-3 के बजत ले शादी नहीं होना है। जतका बेर हमर का है, 12 बजे के पहले होना है ना। हाँ, तो तुमन एक बेटा नाचो, कतको नाचो, लेकिन ये समय में नाचना है। बारात प्रस्थान है, पानी ग्रहण गोधूली बेला में होना है, मतलब होना है। ये बात के खास ध्यान रखना है भाई। काबर? हाँ, बोल। अरे यार, तुहर लइका मन के ही चलो पापा, और हाँ, I am ready। हाँ, हो गए थे? यस। 80,000 के मउर ला लगान। अच्छा। ए, तोर जूता कैसे अलग-अलग है रे? ओए। ये का ये पहिने हस? दू जोड़ी ले ले हूँ पापा। हाँ। अउ चप्पल चोरी के मामला बढ़ गए ना आजकल। अच्छा। मान लो जा, एला चोराही ना। हाँ। एकर जोड़ी ल पहिरबो। अच्छा। एला चोराही तेकर जोड़ी ल पहिरबो। अरे, चोरी के मामला नहीं हो तो नहीं रे, सारी मन लुकाथे जीजा के चप्पल जूता, कैसे करबे? ठीक है ना, तो दे देंगे जी। दे देबो ना 400-500 रुपया। ये मयूर कैसे मोर पंख तो। ओए। मुकुट है, ठीक है? हाँ, ये एकदम ओके है पापा। हाँ, हाँ, का रेट के है? ये 80,000 के, इसको कुकरा मउर बोलते हैं। अच्छा। जी। अच्छा, हीरा चलिए मोती। बारात। हाँ, चलो बारात चलो। आओ साड़ो, मऊ। का कसन झोंक रे बड़ा झोंक। चलो अब, शरबत वरबत, रूह अफजा के व्यवस्था नहीं दिखत है, हैं? ले तो बजाओ ना का। तीर में मत जाबे। काबर? वो टूरी के आँखी आगे। अरे, कूद दिही सब ऊपर। हाँ, ओकरे नाम से करिया चश्मा ल पहिरे। पूरा वायरस फैला दिही का? हाँ। त नाचतेच रहूं। पापा। अब नेंग ला चालू कराएं। बारात में जब तक के नागिन डांस नहीं हो ना, अच्छा। तब तक बारात परघाय कस नहीं लागे। त आखिरी में नागिन डांस करथन, हाँ। ओकर बाद तहन नेंग चालू बिहाव। हाँ। ले नागिन डांस बता। हाँ। खतरनाक हो गे नागिन। हाँ, कइसे? बिख फेंक दिस पापा। अरे। हव। फोसर दिस का रे? फोसर दिस। हाँ। हव। ए टुरी हे। अच्छा। ए दूधनांग ह हलकरहा बिख फेंके हे। ए दे हे? हव। अच्छा। अउ ओकर बगल वाली ह। पहाड़ चित्ती। ओ हे, अरे ढोड़िया। ढोड़िया हे। हाँ। एक गांजा के नशा वाले। अच्छा। हव। पापा। हाँ। आज पीटपीटी कइसे नइ आइस गा? बिख नइ बनिस का? वो आज जोखी छाड़त बेटा। हाँ, आज ज्यादा ना ओकर नइ चल सकत, ओकर कनिहा कुबर धर ले हे। हाँ, हाँ, चलो पापा। मुसलेड़ी राखी आहे उदे। हाँ, वो गए हो गए। चलो। हाँ, चलो तो फेर सगा, नेंग चालू करे भाई, चलो, हाँ, हाँ। ले ले, जब ढेड़हिन सुवासिन मन कति कति फंसे हे रे, दिखत नहीं। हाँ, ले व्यवस्था करवा भाई पहिली। लहुट के देखथे मोर कुंवर कन्हैया। वो तो कहे रानी नैना डराए हो। अइसने घोलन के अपन बाई कोन पाँव परथे रे? मैं पाँव नइ परे हँव पापा। ए, काय देखत हस एकदम? हाँ, ओकर सम्मान करे। अच्छा। एक भँव एक जुग होगे मोर नोनी। तुँहर दुलरू हमर के पियासे। दुई भँव दुई जुग होगे मोर नोनी। अब तो चलो चलो कहाथे बलाथे हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी हो। चार जनम बर तैं पिया के होगे। पांच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पांच जनम बर तैं पिया के होगे। पांच जनम बर तैं पिया के होगे। भइगे, भइगे, रहन दे गा, पांचे भांवर। कइसे अब्बा डब्बा जब्बा? लोग लइका होही तहन दू भांवर लोग घूमबो, हैं? हाँस दिस रे। अब कोन घूमथे दू भांवर ला बाद में? मैं घूमथों। चल भाई, चुपचाप चल, नेंग ल कर। रंग रंग के गोठियाथस। ये का हे? ऊपर में चघबे बरंडी में? आशीर्वाद मुद्रा में बइठथों कहाथे। चुपचाप बइठ रे भइया। बने बइठ, सज्जन असन बइठ के होता। हाँ, हाँ। इही धरम ले धरम हे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पापे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पापे गा। लागत रहे छूटी डारे गा। सगा? हाँ सगा। कइसे सुक्खा सुक्खा बिदा करना मोला? मतलब? अतका नादान तो नइ हे सगा। ये का हे? फ्रिज कहाँ हे? वॉशिंग मशीन कहाँ हे? गाड़ी कहाँ हे? कूलर कहाँ हे? सगा, आज तेहा मोर घर में बरात लेके आहस कि अपन बेटा ला मोर कर बेचे बर आहस? अरे दुनिया के रीत तो इही चलत सगा। सगा आयस पहिली सुरू गेन त का कहेस, कतका कमाथे तोर लइका हा, कतका तनखा हे? हमू सोचेन गांव के सरपंच कम से कम वॉशिंग मशीन, कूलर, फरफटी ले एक ठन दिही कहिके, सुक्खा सुक्खा बिदा करत हस सगा। अरे केदे बाप ह नी पूछत होही अपन लइका ला दे के पहिली कि ओकर होवइया दमांद कतना कमाथे तेला। अरे तोर लइका 50,000 कमाथे का, मोला लान के दिही कि तोला लान के दिही? अरे आज से मोर कर दहेज के बात करत हस। अरे आज इही दहेज के कारण में हमर बेटी, हमर बहिनी मन ह आज बिहाव ला नइ कर सकत हे। अरे जेकर घर खाए बर चौर नइ हे ना, आज इही दहेज के कारण ओमन बिहाव ला नइ कर सकत हे। अरे तिही पाय के आज हमर समाज वाले भैया मन ह जगह जगह आदर्श बिहाव ला करात हे। सगा, तोर बेटी नइ हे ना? नहीं। अब जानेंव सगा, अब जान डरेंव। अरे तोर बेटी नइ हे ना, आज तिही पाय के मोर से आके दहेज मांगत हस। अरे जेन नानपन ले बड़े करे रथे ना दाई अउ महतारी ह, अरे वो दाई ला जाके एक बार पूछ, जब काकरो संग म सात भांवर पड़थे ना, त ओ दाई अउ ओ ददा के दिल म का बसथे तेला। अरे जब अपन दिल के टुकड़ा ला देथे ना, अउ आज से मोर कर दहेज मांगत हस। पापा, अरे तुमन एकर काय अब्बड़ बेर के गोठियात हो गा? अरे कुछ नहीं रे, तोर ससुर ले कहि परेंव, कहाँ हे गाड़ी मोटर, फ्रिज व्रिज, अइसे कहिके तो दुनिया भर के सुनात हे मोला। अच्छा। तहूँ फ्रिज, कूलर, अलमारी अउ फटफटी के चक्कर में पड़ गेस पापा। अरे वो अपन दिल के टुकड़ा ला देथे, अपन करेजा के टुकड़ा ला देथे पापा। अरे ओकर से बढ़ के ये सब दहेज के सामान हो सकथे? मैं तो तोला अइसे नहीं सोचे रहेंव पापा। ते इतना गिर गेस चार ठन सामान के लालच म। अरे ये फ्रिज, कूलर, अलमारी, फटफटी, ये सब तो लोहा हे पापा। चार दिन के सामान हे, चार दिन के बाद तो ये जंग खा के फेंका जाही। अरे अगर रही, अगर रही त हमर अब्बा डब्बा जब्बा प्रेम अउ मया दुलार रही पापा, उही हमन ला पुरही, ये सब नहीं पुरे पापा। ये दहेज के चक्कर में मत पड़, ये दहेज के चक्कर में मत पड़ो पापा, मैं एकर विरोध करत हूँ। वाह बेटा वाह रे, मैं तो जिंदगी के खुशी, जिंदगी के आनंद, ये फ्रिज, टीवी, फटफटी, कूलर में खोजत रहेंव बेटा, लेकिन ते सही बात कहेस। असली मजा तो मया में हे, जहाँ दो झन मिल के परिवार ला एक सुम्मत के साथ चला लेथे, अउ जहाँ संतुष्टि हे, वहाँ परिवार सुखी हे बेटा। मैं तो दहेज के लालच के लाटा में फंस गे रहेंव बेटा, लेकिन मोला तोर ऊपर फक्र हे बेटा। ते अपन पत्नी के सम्मान के लिए आज अपन बाप ला लताड़े बर कमी नहीं करेस, दू बात सुनाए बर कमी नहीं करेस बेटा। बाप के हाँ में हाँ मिलाए बर कतको झन बेटा तैयार हो जथे, लेकिन वाह बेटा वाह रे, जरूर तोला लेड़गा लेड़गा कथन, लेकिन ते तो बहुत होशियार निकलेस बेटा। ते तो मोर आज आँखी ल खोल देस रे। बढ़िया सुम्मत के रस्ता दिखाएस बेटा। जरूर मैं दहेज रूपी दानव के चक्कर में फंस गे रहेंव। अब एक ठन बात अउ बहुत अच्छा कहेस बेटा, अपन हिरदय के टुकड़ा अपन उपजाए बेटी ल दे दिस, ओकर ले बड़े अउ का दहेज हो सकथे? सगा, मोला क्षमा करबे सगा, मैं आपके बहुत बड़े दोषी हों। ये मोर बेटा ह लेड़गा नोहे, हीरा हे, हीरा। ये आपके बेटी के सम्मान करही, जियत भर ले करही। हम तो चाहथन सगा कि अब आपके घर से हम बहू नहीं, एक बेटी ही लेके जाबो सगा, बेटी ही लेके जाना चाहथन। सगा, मोर एक ठन अउ बात हे सगा। अरे, आज हमर बेटी मन ह एक ठन कुल के नाम ला रोशन नहीं करत हे सगा। अरे, हमर बेटी मन आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करत हे। अरे, पहिली तो अपन मइके के नाम ला रोशन करथे, ओकर बाद म जब शादी होके जाथे ना, त अपन ससुरार के नाम ला रोशन करथे। सगा। हाँ सगा। मैं आपसे हाथ जोड़ के विनती करत हूँ। नहीं, नहीं सगा, आप मन मत जोड़ो, मैं दोषी हूँ आपके। चलो, अब सुम्मत के साथ में बढ़िया विदाई करो हमर बेटी के, अउ हंसी खुशी के साथ में हम ये बारात ला वापस लेके जाबो अपन बेटी के साथ में सगा। छिन भर डोला।